ये मम्मी हो देखो तनी बड़की मम्मी कितना निर्दयी कितना कठोर हो गइल बानी कि पतोई के लइका होखे वाला बा। अब तब भइल बारे सारा के सारा कमरे बड़की मम्मी नु पतोहिया से करावतानी। हां ये पतोहा एगो तू ही नहीं खुद देखत हमहु देखेनी हमेशा देखेनी रोज देखेनी। हमर दे आदमी है त का जेठ बड़ दे आदमी है लेकिन वहां कुछ समझ में आवत रे। एगो पतोही के लइका अब तब होखे वाला बा आ ओकरा से कितना ही काम करावे नी बाप रे बाप। ओइसन हमर पतोही रहित न तो ओकरा से एगो फुलाई हम न फूल लोढ़े ना देती लेकिन उ इतना निर्दयी है न कि ओकरा दयो ना आवेला। बैठा रहली तान के बैठा रहले बेटी एको काम काज ना करेला लो माई बेटी सब देखेनी कि घर बर्तन सब करेले मसाला पीसेले झाड़ू लगावेले उतना उतना कपड़ा लादी के लादी धोवेले आ देखा ओदे छत पे पसारतिया अचको हम लोग के शरम बावे कि तनी तनी काम कर दी। आइए मम्मी तनी जाए ना बड़की मम्मी के घर आवा तनी जाके तनी कहे कि दीदी से काहे उतना उ काम करावे नी। अरे ना ये पतोहा हम ना जाए मु त दुनिया भर के झगड़ाहीन होई त मुहे नोचलियन उनकरा पतोई के बारे में हम कुछ कहेन त। अरे ये मम्मी एक लगे रहल जला त लड़ाई झगड़ा तो देर दियाद में होते रहेला। अरे तनी जाई तनी कही जी कि काहे उतना दीदी से काम करवावे नी वहां के। अब हम ना जाम उनकरा घरे उ त मीनवा से को काम करवावे ना देली ना अपने करेली। ई ना कि तनी पतोहिया के एगो बहिन भी ओकरा बहिनियों के बुला दी खर्चा ना लग जाई सब काम पतोहिए से करवावा तरी उनका थोड़ा भी बुझाता रे। आइए मम्मी जाई जाई ये बतिया तनी वहां के समझान के वहां के बहिनियों के त बुला दी। आइए दीदी रोवा से को बात कही। आइए छोटकी का कोहे खाती ओइले है इतना सवेरे सवेरे तोरा घरवा के कामों का जो हो गइल खा पी ले लेते। आइए दीदी रोवा खिसियाई ना रोवा से को बात कहे के रहल ह का कहे के चाहत रे बोल बोल। आइए दीदी रोवा पतोहिया से कितना काम करवावे नी लास्ट समय चलत लइका होखे वाला बा अब त भइल बा रोवा देखे नी कि बार-बार छत पे पतोहिया के भेजते रहे नी घर बाहर वावनी झाड़ू लगवानी पोछा लगवानी खाना बनवानी। अरे तनी कह दी तनी मीनू तनी एगो दूगो काम कर दे हल कर ओकरा साथावा आना त ओकरा बहिनी के बोला दी केतना ओकरा सरवा काम करवावे नी। अरे छोटकी केहू के घरे जाई जाला नु त तनी बढ़िया बात सिखावल जाला आ वो हमरा घरे आइए नु त तनी बढ़िया बात सिखाइए। हमार पतोही काम करते त तोरा का होता रे हमरा पतोही के लइका होखे वाला बा हमरा नहीं पता कि लइका होखे वाला बा रे। अब त भइल भाई हमरो मालूम बा एगो तोरे मालूम नहीं खे हमर पतो जितने काम करे नु उतने सब बढ़िया होई लइका फइका ठीक बा। तोरा खान नहीं कि जाके केली पेट चिरवाली तोर त लइका होखे वाला रहे त हमरा मालूम नहीं खेते का करत रहले। मार जानी के देवर जी तोरा के काजू बादाम नारियल छोहारा सेव संतरा घर में भरले रहस आते दिन भर खात रहे मुकरावत रहत रहले आ देखले ना लास्ट में का भइल तोर पेट में चिरा गइल आ 60,000 रुपया लागल। चुप रहो अपन ज्ञान कम दे ठीक बानू। हमार पतोई जितने काम काज करी नु उतने ठीक रही सब देखिए बढ़िया बढ़िया हो जाई 1 रुपया ना लगी सब हमार घर में हो जाई नॉर्मल हो जाई। हमरा पतोई के ते मत भड़काओ कि तू काम मत कर त हई मत कर। हम खइले पियले रहनी तरवा देखनी ना का कि हमर लइका 4 किलो के भइले हॉस्पिटल में तो वही से नु तोर पेटवा चिरा गइल चिरल देइले के घुमत रे से नु कहले कि हम बड़ काम ना करे हमरा के छोट के काम करे देलो तोरा से बड़ काम होखबे ना करेला। हमार नाती कमे किलो के होखी बाहर आई नु त मोकरा के खिया पिया के मोटवा देम हमरा ढेर किलो के होखवावला के जरूरत नहीं छे। आइए मैं चाची आई रहली ह त का कहत रहली ह उ का कोई कुछ ना कहत रह से चल सूते चलल जा। बाबू ए बाबू का करत रहो हमनी के जाता नहीं जा सूते त हम लोग सूत रहिए लो कोनो बात होई त हमरा के बताई हलो। ठीक बा माई ठीक बा तू जा सूत अब जौन बात होई तो हम बताए। अरे का भइलो काहे रोतरू। ए
ना जनम ले महल उठी सोहरे हो सासु जी आवेली गावती गोतिनी बजावती हो ललना ननदो मांगे ली बधैया कंगन हम बधैया लेबो हो ललना ननदो जी मांगे ली बधैया कंगन हम बधैया लेबो हो हाथ में से कढ़ली कंगन फुफुती में चोरावेली हो घर में से कढ़ली जे हरवा फुफुती में चोरावेली हो ननदो देबो नाही हाथे के कंगनवा हमरे मम्मी दिहली हो ए ननदो देबो नाही गरे वाके हरवा हरवा मोरे पापा दिहले हो ओई जासे ननदोरो वते आईली भैया लगवा खड़ा भैली हो ए भैया दिवाई दाना हाथे के कंगनवा दुलारी बहिन पाहुनवा हाई हो ए भैया दिवाई दाना गरे वाके हरवा दुलारी बहिन पाहुनवा हाई हो भाईल होरिले हम तेजे बोखिसियाई के नहीं हरे जाइबो हो ए प्रभु जी तबो नाही दे वो कंगनवा हमरे मम्मी दिहली हो ए राजा देबो नाही गरे वाके हरवाई हरवा हमरे पापा दिहले हो अरे भाभी तारम कमो ना कोइले रानी ओइसे तू नेदवा नहीं खुदेत का अरे दा हो दा दोबारा लाल ना होई हन आये बबनी हेने आवा हेने तारा खातिर हम दूसर कंगना बनवा के धइले बनी लो नाही लो नेगे नु तारे के चाही छोड़ द तार भौजी नहीं देत उनकर मम्मी पापा देले बानी लो उन्हा लोग के चिन्हा की ह अरे हमर भैया तो हम लोग के जोड़ी हमेशा सलामत रहो हम बहुत खुश बनिए हमर भैया हमर भतीजा जुग जुग जियस